एक ट्राली धान ओमा हवय। ओमे चार ट्राली हवय। जय श्री राम भाई, सबो झन ला। आज फिर अभी हमन जात हवन धान लाय बर। और नोहर भैया मन के धान कटत हवय, हमर धान तो कल के कट गए हवय और बचे हवय तेन ह दिन कटी, अभी हरा भरा तेकर वजह से ना नहीं कटवायन। मतलब 4 दिन होवत हे, ओमा पानी खोले हमन एक साइड के, जेन लास्ट हमन है ना लई मता के डाले रहेन, वो थोड़ा सा पीछे हो गया यार। अभी वो ह थोड़ा सा लेट हवय, 8-10 दिन, 8 दिन लेट हवय, ज़्यादा नहीं है, फिर हो जाही हुआ। तो अभी मैं जात हूँ नोहर भैया मन के धान लाय बर, ओकरे में गाड़ी चलत हवय यार। तो सुबह सुबह से थोड़ा सस्ते काम में चल दे रहे हम। अब अभी दोपहर हो गए, मतलब 1 बज गए, 9 बज गए, एकदम दबा काम करत हवय। मैं रखे हूँ ठीक वाले ट्राली ला। और ये ट्राली के बारे में चलो कुछ बता देता हूँ, दिखा देता हूँ, है ना। वो दिन के अच्छा से बता नहीं रहे हूँ, कल तो दिन भर हमर धान कटवाना होता, बताए नहीं हूँ, तो थोड़ा से गड़बड़ी हो गया। कमेंट बॉक्स में कमेंट करे हुआ कि कुछ दिखा भाई ट्राली के बारे में, बताओ कैसे रहिथे, बड़े रहिथे धन नहीं रहा, ऐसे करके। तो उतर के दिखा के मैं बताऊँ, है ना, कौन कौन से जगह में का का समस्या करते हैं और बड़े रहिथे धन नहीं रहा, तो ना। चलो। कैसे पुष्पेन? एमा के कट गे अउ ओमा के कट गे, दोनों में के एक टंग के निकलिस हवय। दे वाले में अभी गिस हवय, नीचे उतर के चलो दिखाता हूँ धान ला। ले। एक नंबर निकलिस यार धान ह, बाकी ना डेढ़ टंकी अउ वही तब ट्राली फुल होही। ये ट्राली है ना, एक नंबर हेवय, मतलब पीछे लेगना हेवय अउ कोई भी जगह घुसा सकथो, पीछे करके मस्त चल देथे। चार चक्का में एती ओती आथे, लेकिन पार में दिक्कत करथे, पार में हचरंग ले पड़थे ना सीधा, ये थोड़ा से ओ चक्का मन से ज़्यादा कठिन मंगथे हा। बड़े पार म देखथे सामने खोटे तेन ह। कैसे आचा? बड़े वाले पार म ना ओकर स्टैंड हे, तेन ह ऐसे जगह टेकथे, जैसे जगह ओला ऊपर उठाबे तभो ले ज़्यादा ऊपर तो उठाए नहीं। बाकी मस्त निकलत हे मन म के धान ह, यहू खेत छोटे हवय, वहू खेत छोटे हवय। मस्त एक एक टंकी निकल गया यार, बाकी डेढ़ टंकी अउ आही त फिर ट्राली फुल होही। हाँ, डेढ़ टंकी आही, डेढ़ टंकी आही, बिल्कुल डेढ़ टंकी आही, डेढ़ टंकी से भी ज़्यादा आही अगर ना एकदम टन टन ले भरबो तब। तो आधा खेत के भर देथन टन टन ले, मतलब जितना आही तितना, फिर ओकर बाद में देख लेबो, काबर छलकत छलकत नहीं लेगना हे ना भाई। बाकी टायर के कंडीशन देखो यार, टायर के कंडीशन अउ ये टायर के कंडीशन एकदम जबरदस्त हे भाई। कोई घाटा नहीं होइस ट्राली ला। वैसे शुरू के दिन देखे ना तो हमन तो गे रहे नया ले के चक्कर में, नया बनवाओ के चक्कर में, फिर एला देखे ना तो हमन डीगेल बोलथो नहीं, ये ट्राली के रेट ला पूछथो, तेकर बाद डीगेल बोलथो, चल ये ट्राली का रेट हे वैसे करके, फिर 1,20,000 बोलिस हे भाई। फिर पेंट वेंट सब करके करके, नहीं भाई ये कर नहीं यार, हमन ह 5-10 हजार बस कमाबो, ज़्यादा नहीं कमान, ऐसे करके बोल दिस हे एक झन कह रहे पेट्रोल टंकी वाले के, ऐसे करके तो ओतने में डन कर देन 1,20,000 में। फिर ओकर बाद पेंटिंग वेंटिंग के अउ ए टायर ला बदलिस हे, टायर ला तो 10 हजार एक्स्ट्रा बढ़ाए हमन, मतलब 1,30,000 में। अउ टूल बॉक्स ढक्कन लगिस हे अउ बैरिंग मतलब बदले हे। मैं बोले हवं चक्का ला निकाल के देख लेबे, हमन ला परेशानी मत कर ऐसे करके। तो बैरिंग वैरिंग ला बदले हेवय, ऑयल सील वगैरह मतलब मस्त लगाए हेवय, दे नट बोल्ट ला लगाए हेवय। वो दिन तो मैं वैसे दिखाए हवं, बताए भी हवं, ट्राली लाहन वो दिन। कैसे पुष्पेन? हाँ। अउ एकर जैक कैपेसिटी 25 टन के हरे, मस्त खड़ी होथे ट्राली ह। बाकी दे ह एकदम लोकल हे यार, एला वेल्डिंग करे लगही एंगल वेंगल डाल के। लोड ट्राली में ना तोड़ दिही, पहली ट्राली भकरस लेता। अबे दे, दे जगह थोड़ा टंग हे, जेसीबी वगैरह में पेलाए हवय त यही जगह से थोड़ा दाना ह गंवाथे, भराथे त फिर नहीं गंवावय, थोड़ा ऐसे देखी गंवाथे से त फिर नहीं गंवावय। अब चला वहू खेत के कट के अब दाना डलवाबो, कैसे पुष्पेन? अइसने गाड़ी वाला होना चाहिए, खुद ला के लगा के डाल देथे। नहीं फिर कई झन मन है ना केचकेचा रहिथे, ला भाई ये जगह, ये जगह ला के केचर केचर करथे। अबे भैया इतनी बोले गिस हे, ला के लगा दिस, नहीं लगे करके। ओ भाई साहब, बाकी यार एकर गर्दा बिकट उड़ाथे यार, नहाए लग जाथे, अउ दो बार तीन बार नहाए लग जाथे, जे बार आबे ते बार नहाए लग जाथे। एक नंबर हे ना धान हे दे, मस्त क्वालिटी हे भाई, बीजहा के लइक धान हे, बीजहा के लइक मस्त, पानी कमी नहीं होय ना, तेकर वजह से रे। पानी कमी रहिथे तो पोस्टी पोस्टी हो जाथे। एक डहर हरियर, एक डहर सुक्खा। अभी एक टंकी अउ आही, ओ खेत के आही। ये टंकी नहीं भरे रहिस हे, तभो डाल दिस। फिर एक कन में भर जातिस ना, तेकर ले। अब वो ट्राली में से ज्यादा लोड ये ट्राली में पड़थे, दू चक्का में। काबर कि आधा वजन हे ना इंजन में रहिथे, तेकर सेती इंजन हे ना एक्सीलेटर बिना ढुलय नहीं, मतलब कम एक्सीलेटर में बुझा बुझा लेथे। अउ वो ट्राली हे ना नहीं लगय, वो मस्त, वो मात्र खींचे बस काम रहिथे, अउ एमा लादे तको हे, वो खींचे भी हे। हाँ, लेकिन ये ट्राली हे उदकय नहीं ज्यादा, ये दे भरा गे त फेर ना, ये खेत में हाई तीसरा में कुदाबो तभो ना, ना धान गिरे ना ज्यादा हिलाय। एकदम ज्यादा। बस भइगे, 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 भइगे। हाँ, बंद कर दे, बंद कर दे, बंद कर दे। खींच जोर से। हाँ, वो थोड़ा सा टाइट हे ना, तो बंद नहीं होवय थोड़ा जल्दी। ये तार के वजह से ये हिस्सा ला पहली काट दिस, अब वो हिस्सा काटत हे। तेकर बाद में जाही विश्वनाथ चाचा के धान कटही, अउ फिर ओकरो ला लाय ल जाना हे भाई। ये देख, चिड़िया बैठे दे, कीड़ा खात हे, मौज करत हे। एक बार खाली करा दे, अब दूसरा बार खाली होवत हे भाई। कैसे पुष्पेन? हाव कही जोर से कहे कर। एमा के धान ह अच्छे से नहीं निकलिस मोर ख्याल से। ओमा के बढ़िया निकलिस, ओमन म के ह, एमन म के थोड़ा सा कम रहिस हे, पानी कमी के वजह से। यहाँ दे धान मन ल तोपे हवन। ये दादा कितना बिजली मारत हे, इतना बादल आ गया बीचे, देख ना, बादल नहीं रहिस हे भाई। अब मैं यहाँ ट्राली ले जगह खोले हवं, बादल आ गे, इतना उड़ात हे तिरपाल ओती बर भूसा मन ह, हालत खराब हो गए। एक ट्राली धान ओमा हे भाई, ये मेरा डेढ़, मेरा ढाई ट्राली हवय, और मेरा चार ट्राली हवय। थ्रेसर ओती वाली थ्रेसर हे दे, साइकिल और लिखे ले इसने उंडा के भाग गे दे, भूसा भरत हो मेरे यार। तो पेड़ ह उलट के टूट गए। भूसा उठ डर जाग भरत हे। जल्दी बांध ना। बांधत हस का? छोड़ दे, नहीं बंधाही त भाई, आज चल जाबो घर। पानी आ गया अब। वो हवा में है वो उतना, बाकी एती बर बीच में बांध दे ट्राली, दोनों मुड़ा बंधा गे। चल। अरे भूसा एती उड़ाथे ना, चल जाबो, चल। चल भैया, चल जल्दी चल। छोड़ दे, चल। हाँ। चल, चल जल्दी बैठ। धर, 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 जल्दी से। चल वो भाभी। रहन दे, रहन दे। हाँ, तो रचावर खुल्ला है, रहन दे। चल, आग लगा लेबो थोड़ा देर बाद। अरे दादा रे, पानी आ गे। ओहो। ते स्कार्फ धर सीता, पटकू ला। अरे दादा रे। देख ना, अभी ना शाम के ना, 3:30 होवत हे भाई। अउ ये तो अंधियार हो गे, 7:30 हो गे तइसे। इतना विचित्र यार, ओहो। अभी हार्वेस्टर वाले घर भाग। हाँ, हाँ, देख तो, ये देख, एकर छानी उड़ा गे। अरे दादा रे, हवा देख, गेट कतका हे। यहाँ दे तिरपाल के पूरा हे मन ह निकल गे, तोपे रहे, पूरा भीग गे धान ह। अब अभी बादल ह खुल गे, ओतना टाइम इतना अंधियार कर दे रहिस हे। ट्रैक्टर वैक्टर अंदर करे हमन, पानी भी गिरिस हवय। अभी रस्सा लाहा वहीं में कस देथन, तब थोड़ा सा टाइट हो जही तिरपाल ह तको, फिर नहीं उड़ावे। अब बाकी ये देमक पानी माड़ माड़ गे हवय ऊपर म। ओती घुसे तेला निकालना। ये भूसा झर जी ना, कति भूसा है? वो घुसे तेला निकाल ओती बर, एहे मन म। टाइट हवय का देख तो, वही डहर पकड़े होही काही म। तो भाई अच्छा जबरदस्त रस्सा म पूरा कस देन, चारों तरफ डोर म टाइट हो गे एक नंबर। अउ एमा पानी माढ़े माढ़े हवय यार, ये ह। जितना सदना रही सद जी, बाकी एक्स्ट्रा निकल जी। अउ अगर गिरही त बाकी मौसम ले देखो, अउ बनात हे एकदम जबरदस्त तरीका से। ये साइड पूरा काला हो गे, बाकी ओतर टिप एकदम अंधियार हो गे रहिस हे, शाम हो गे, रात हो गे तइसे। देख तो पैरा उड़ा के आग तको दे में लटका गे इतना। ए दे पेड़ ह तको टूट गिस ओतना टाइम। हमन ह ना, मैं ट्राली रखे हूँ जस्ट, तेकर बाद में टूट गिस हवय। अउ एती बर एमन ह तोपत रहिस हवय, धान ला सकेलत रहिस हवय। अउ पलाव ह उड़ा के नइ उंडे भाई, ओला उंडा गे हवय। जगह कमी की वजह से रापा ल ओती कर दे, बगरा रहिस त। इतना उड़ा भौंसा, इतना उड़ा हुई साइड, तोपत रहेन त।